होरमारिन जोहार, जय मूल निवासी। इन्ने गे इदन चादर झपरकादन एरादर मला। पइयाँ लग्गा ले दिगे, पइयाँ मा लग्गना होले गन्ती एन्दर नने। हाँ, तो भाई बहिन रो, कटी बड़े इन्ना अपना विचार व्यक्त नन्ना इदगा ओन्टे नम्है संवैधानिक हक हिके। अदिगे एन हूँ छोटे छोटे वीडियो गुट्ठी कमदन एन। अदिन नीम एरदर और अकई समर्थन अरा दुलार नन्दर एंगन, चिअदर एंगा गे। औंगे निमन होरमारिन एन ढेर बग्गेन धइन बअदन एन। और इन्ना गुट्ठी नीम ढेर बग्गे आलर ई चैनल नन, ई जे कुँड़ुख़ पीपल चैनल हिके, इदिन नीम संघरा चिच्चकर रअदर, औंगेन सौंसे जियन ती निमन एन ओ लगदन अरा धइन बअदन एन। तो भइरो इन्ने ने ओन्टे खास एने सवाल ओन्टे बरचकी रई एंग्है गुसन, तो आ सवाल नन एन निमन तेंगा बेद्दन एन। सवाल ईद हिके कि एन्देर गैर आदिवासीर सरना धरम मनओर होले, अरा जे आदिवासीर ही जे रूढ़ी प्रथा का रीति रिवाज रई, अदिन मनओर होले आदिवासी मना ओंगनर? तो भइरो मेना, एकअम हूँ गैर आदिवासीर, एन्देरगे गैर आदिवासी हिकनर, एन्देरगे कि आर आदिवासीर बेसे इतिहास नू एकदा कि हजारों साल ती इसन रई मला, आ इतिहास नू आर आदिवासीर बेसे आर ही उज्जना ओक्कना, का आर बेसे आर ही भाखा, आर बेसे आर ही एकअम क्षेत्र विशेष नू असन हुरमुल्ला रअते बरना, एन्ने मल्ला। गैर आदिवासी नेकन बअनर, नेखय कि आर उर्मिल्ला अड्डा बदलाते बरचकर रअनर, का आर दू रोज गे इसन, दू रोज गे असन, अन्ने मनते मनते गोट्टा ख़ेख़ेल नू आर राजी नू आर कुद्दते बरचकर रअनर। और आर ही भाषा स्पेशल मल्ला, स्पेशल भाषा मल्ला, और आर ही संस्कृति हूँ स्पेशल संस्कृति मल्ला। तो भाषा और संस्कृति नू एन्ने मनी कि भाषा संस्कृति आद ओन्टे अलग पहचान मनी। औंगे आरिन नाम आदिवासी ही दर्जा का आदिवासी ही जे ग्रुप मनी, अन्नु नाम मा उइदत। और इन्नु जे कि भारत सरकार ही जे शर्त रई, आद हूँ आदिवासी उइना ही अन्नु कोई हन्नी मल्ला। तो नीम अख़ा कि गैर आदिवासीर अगर सरना धरम मनओर होले आदिवासी मना पोलनर। लेकिन सरना धरम ईद ओन्टे ऐसा धरम हिके, एकदा कि हजारों साल ती आदिवासीर अपना रूढ़ी प्रथा ती आर इदिन पालन नन्नर। और सरना धरम ही प्रचार प्रसार कभी इन्ना उटे सान के हूँ पूरा दुनिया नू जे कि दोसरा दोसरा धरम ही जे प्रचार प्रसार मनी मला, अन्ने बेसे मल्ला मंजका। और अदिन प्रचार नना गे गोट्टा दुनिया नू इदिन कुद्दा कुद्दा प्रचार मल नन्नर। और ईद आदिवासीर ही समुदाय ही धरम हिके। और आदिवासी समुदाय ता आलर एसन रअनर, असन आर इदी ही पालन नन्नर। और आदिवासीर नियम कानून एकासे कमनर, आर नियम कानून नन ओक्कनर, तेकासे समुदाय ही भलाई गे आर छोटे छोटे नियम कानून कमनर कि ई नियम कानून एन्दा उल्ला उठी चलरओ और एन एका उल्ला ईद मुंजरओ कालो, का इदी ही असर खतम मनो कालो, अदिन आर आदिवासीर आर ओक्कनर कि आर खुद अदिन कमनर। तो नीम अख़ा कला कि जे कि दोसरा दोसरा जे धरम रई एकदन कि मिशनरी ही आवश्यकता मनी, अदिन प्रचार नना ही जरूरत मनी। तो अन्ने ई जे रूढ़िवादी धरम हिके नम्है, तो जे आदिवासीर ही जे धरम रई, इदिन प्रचार प्रसार नन्ना मुन्दका धरम मल्ली। और ई जे सरना धरम रई, इन्नु ने हूँ धर्मांतरण नना पोलनर। भले सरना धरम नन अम्बर की आर दोसरा धरम नन मना ओंगनर, लेकिन नेकिम हूँ दोसरा धरम ता आलर इन्नु बरअर की कोरआ पोलनर। ई धरम सिर्फ आदिवासीर हिके और आदिवासीर गेम और आदिवासीर किम इदिन कमचकर रअनर। औंगे सरना धरम ईद प्रकृति ही धरम हिके और प्रकृति नू एकासे विकास विनाश मनी, इदी ही कॉन्सेप्ट इसन मनी। तो इदिन मनअर की गैर आदिवासीर कभी भी सरना का आदिवासी मना पोलनर। तो इदिम एंग्है ओन्टे सोच रहचकी चिआ। और नीम ई चैनल नन एरदर अरा इदिन ढेर बग्गे इदिन समर्थन सपोर्ट नन्दर संघरा चिअदर। औंगे निमन होरमारिन एन सौंसे जियन ती जोहार अरा धइन बअदन एन। होरमारिन जय मूल निवासी।